नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। आज के गलवतिया है एक ऐसन साधु के जेकरा भगवान पर अटूट विश्वास हलै, लेकिन वह विश्वास ओकर सबसे बड़ा परीक्षा बन गए। कैसे? तो चला सुनल जाए एक प्रेरणादायक गलवात, भगवान बचाएगा। बहुत समय पहले के बात है, एगो छोटे से गांव में एगो बहुत बड़ा बरगद के नीचे एगो साधु बाबा रहलथिन। साधु बाबा पूरा गांव में अपन तपस्या और भगवान पर अटूट विश्वास के लिए नाम करल हलथिन। दिन रात उनकर एक एगो कम्मे रहो हले, उ गाछा के नीचे बैठ के भजन करना और ध्यान लगाना। गामा वालन के जब भी कोई समस्या होवो हले, उ सब साधु बाबा के पास में जाके आशीर्वाद ले हलथिन और सब मने मने मानो हलथिन कि ई साधु बाबा साक्षात भगवान के दूत हथिन। उ साधु बाबा के खातिर दुनिया में सबसे बड़ा सच भगवान ही हलथिन। उनकर विश्वास इतना गहरा हले कि वो मानो हलथिन कि परिस्थिति चाहे जैसन भी आवे और जैसन भी रहे, भगवान ओकरा खुद आके रक्षा करथिन। एक दिन की होले कि गामा में चारों तरफ से बदरा घेर लेलकै और हवा तूफान चलो लगले और फिर देखते देखते बहुत जोर से बारिश होवे लगले। पहले तो गामा वाला समझत गले कि ई छोटा मोटा बारिश है, दो चार बूंद पड़ते चल जीते, लेकिन परिस्थिति धीरे धीरे आरो भयंकर हो गले। नदिया में पनिया बढ़ो लगले और कुछ ही घंटा में गामा में पनिया घरे घरे ढुको लगले और गामा के चारों तरफ जने देखे तनिए पानी। गामा के अदमियन सब अपन अपन घारा छोड़ छोड़ के कोई ऊंचा जगह खोजे खातिर भागो लगल थिन। घारा में, अंगनवा में, खेता खरियनिया में सब पूरा पनिया से डूब गेले। तखने कुछ अदमियन भागते भागते साधु बाबा के पास अयलथिन और सब कहो लगलथिन, "महाराज, जल्दी चला, यहाँ ज्यादा देरी नहीं रहो सकब हो। हम सब ऊंचा जगह पर जा रहलियो हैं, तुहू चला हमनी के साथे, कोई तरह से जान बचावा, चला, जल्दी चला।" लेकिन साधु बाबा शांत स्वर में बोललथिन, "तोहनी सब अपन अपन जान बचाओ, हमरा कोई डर नहीं हको। हमर भगवान हमरा बचावे ले अइथिन। तोहनी सब जो अपन अपन जान बचाओ।" गामा वालन उनकर बतिया सुन के सब हैरान हो गलथिन हन, लेकिन सब अपन अपन जान बचावे के डर से साधु बाबा के वहीं छोड़ के सब आगे बढ़ गेलथिन। धीरे धीरे पनिया इतना बढ़ गेलै कि साधु बाबा के कमरिया तक आ गेलै। तखनिए एगो मलाह नौका लेके वहां से गुजर रहलथिन हन और वो साधु बाबा के देखलथिन और बोलावो लगलथिन, "हे साधु महाराज, जल्दी आवा, हमर लोकवा पर बैठ जा, हम तोहरा सुरक्षित जगह पर पहुंचा देबो, आवा, जल्दी आवा।" लेकिन साधु बाबा हाथा उठा के कहलथिन, "नहीं नहीं, हमरा तोर मदद के जरूरत नहीं हको। हमर भगवान हमरा बचावे ले जरूर अइथिन।" मलाहवा खूब घिघियैले, "चला साधु बाबा, चला, अपन जान बचावा, चला यहाँ से।" लेकिन साधु बाबा टस से मस नहीं होले। लास्ट में मलाहवा मथुआ हिला के, "ठीक हो साधु बाबा, यहीं रहे के हको तो रहा।" और वो आगे बढ़ गए। अब पनिया और तेजी से चढ़ो लगले। तखने साधु बाबा गाछा पर चढ़ के एगो ऊंचका डढ़िया पर बैठ के वहीं पर आसन जमा लेलथिन और अखिया बंद करके भगवान के नाम जपो लगलथिन। और तखन अचानक ऊपर आसमान में एगो हेलीकॉप्टर के आवाज अइले। हेलीकॉप्टरवा के बचाव दल रसिया नीचे फेंकलकै और जोर से चिल्लैले, "साधु महाराज, जल्दी से रसिया पकड़ला, हम तोहरा सुरक्षित स्थान पर ले जीबो।" लेकिन साधु बाबा फिर वह जवाब देलथिन, "नहीं नहीं, हमरा तोहनी के जरूरत नहीं हको। हमर भगवान हमरा खुद ऐथिन बचावे ले। तोहनी सब निकल यहाँ से।" बचाव दल खूब घिघियले, लेकिन ई हठी साधु बाबा ने टस से मस नहीं होवे। ऐसन हठ पकड़ लेलकै कि वो एकदम विश्वास कर रहलथिन हल कि भगवान उनका बचावे ले अइते। हेलीकॉप्टरवन वालन भी। समझेते समझेते पूरा परेशान हो गए। लास्ट में हेलीकॉप्टरवो वाला भी वापस चल जाते गेलथिन। पनिया तो पड़ते रहे लगातार और फिर बढ़िया के पनिया पूरा उफान पर अइले और फिर देखते देखते उ बड़का उ बरगद गाछा के भी बढ़िया में बहा के लेके चल गए और उ बढ़िया में साधु बाबा भी दहा गए। साधु बाबा मरते दम तक भगवान के नाम लेते रहलथिन हन और फिर वो पनिया में डूब के भगवान के प्यारा हो गलथिन और फिर साधु बाबा मरे के बाद स्वर्ग पहुंच गेलथिन। वो पूरा भारी मन से सोझा भगवान के सामने पहुंच के बोललथिन, हे प्रभु, हम जीवन भर तोहर आराधना कैलियो, तपस्या कैलियो, भजन कैलियो, लेकिन जब हम डूब के मर रहलियो हल तखने तू काहे ने हमरा बचावे ले अइलो हल? हमर भक्ति में की कमी रह गेल हल भगवान, ई बतावा। तखने भगवान मुस्कुरा के बोललथिन, हे साधु महात्मा, हम तोहरा बचावे के लिए एक बार नहीं, तीन तीन बार गेलियो हल। पहला बार गामा के अदमियन के रूप में गेल हलियो, दूसरा बार नौकवा लेके मल्लाह के रूप में गेल हलियो हल और तीसरा बार हेलीकॉप्टरवा में बचाव दल के रूप में गेल हलियो। लेकिन अफसोस, तू हमर ई रूपन के नहीं पहचान पैलो। भगवान के इतना बतिया सुन के साधु बाबा के तो मथवे चकरा गए। अब उनका समझ में अलै कि भगवान सोझे धरतिया पर आके केकरो मदद नहीं करो हथिन, बल्कि दूसर के भेजा के मदद पहुंचाबो हथिन। तो साथियों, भगवान पर विश्वास करना बहुत अच्छा बात है, लेकिन जब वो हमनी के मदद के लिए समय और साधन भेजो हथिन तो उनकर पहचान करना और उनकर उपयोग में लाना वो हमनी के जिम्मेदारी है। तो ये कहानियां से हमनी ये सिखलिए कि भगवान सब समय हमनी के मदद करो हथिन, लेकिन सोझा सोझी से नहीं, अदमियन और समैया के माध्यम से। हमन के उनकर देल सहायता के पहचान करना और मानना चाहिए। तो आशा करो हकियो कि ई गलवतिया तोहनी सबके पसंद अलो हत। अगला बार फिर मिलबो एगो नया गलवात के साथ। गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।